thank असलुम नाजरीन लगारी सफदर अव ी रहे यूट्यूब चैनल वॉइस ऑफ लघारी अज मौजूद आया एक एडी फैमिली जिते कुछ या पाकिस्तान रेलवे जो हादसों उते तमाम पाकिस्तान तारीख में एक वो हादसों हुई हादसे पोचण वाली जो फैमिली हुई उन्हीं हीरों फैमिली को लकब दिनों व्यवहार अॼु मां उन्हनि वटि आयो आहियां ऐं उन्हनि सां हालु अहिवाल कंदासीं उन्हनि इंसानियत जे नाते ते जो कुझु बि कयो आहे दुनिया ॿुधो आहे दुनिया ॾिठो आहे तव्हां लम्हो कीअं गुज़रियो उहो केॾो वॾो हादिसो हुयो इन हवाले सां मां अॼु चाचे वटि आयो चाचे सां हालु अहिवाल कंदासीं अला साईं अहिड़ा माण्हू असांजे में आहिनि

असां जागी पियासीं जीअं जागी पियासीं त हिते धार धार जो असांजे घर सां क़रीबु हुयो ऐं धार धार जो आवाज़ु पाणी लेकर आयो पाणी लेकर आयो पोइ असांजा घर जा भाती सॼा उथी करे असां कूलर खणी करे उते पहुतासीं पाड़े वारनि घुराएसीं ख़ौफ़नाक हादिसो हुयो उते पहुतासीं धार धार जी आवाज़ ई पोइ क़रीबी पंहिंजनि मिटनि माइटनि खे गाॾियूं कहायासीं ज़ख़्मी जेका आहिनि असां राति राति खणी बाक़ी पसेंजर हुआ गाॾियुनि जा जंहिंखे धक न हुआ ऐं उहे असां ट्रालियूं करे पाड़े जूं जेकियूं ॾह खां ॿारहं ट्रालियूं करे असां अॿोड़ो बाईपास ते बाद में जीअं ॾींहुं थियो असां पहिरें मां सरदार शाहार ख़ान खे फ़ोन कई काल टे बजे पंजाह मिंट ते उहो बि सुबुह जो सवेरे सवेरे अची वियो उन खां पोइ आयो त उते मंज़र जेको हुओ क़यामत वारो मंज़रु हुयो रुॻियूं लाशा हुयूं रुॻा ज़ख़्मियुनि जा आवाज़ु हुया धाड़ धाड़ जो आवाज़ु हुयो

साईं चाचे जो चवणु आहे अहिड़ा सरदार असांजे इलाइक़े में तमामु घटि हूंदा आहिनि जेके रिस्पोंस ॾियनि सरदारी हिकु वॾो निज़ाम आहे लेकिन मीर शहर यार उहो सरदार आहे जेको जो यार आहे ऐं जो हमदर्द आहे तव्हां ॿुधो पिया चाचे टे बजे पंजाह मिंट ते ॻाल्हि कई आहे मतिलबु सुबुह जो सवेर उन टाइम फौरन उन्हनि रिसीव कई आहे फौरन उहे पहुता आहिनि मतिलबु उन्हनि जो का काफ़ी आहे रस्ते जो जेको टाइम लॻो आहे लॻो आहे बाक़ी उहे फौरन मतिलबु पाण बि आया आहिनि ऐं पंहिंजा जेके हुआ जेके गाॾियूं हुयूं मरीज़नि जे, जे हुयू, लाइ दवाऊं खणी आया खाइण पीअण जे लाइ चीज़ा खणी आया अमीर शहर यार खे असां सलाम पेश कयूं था पिया जेके हमेशह इन अहिड़े मामले में आ, भरो आ, सर सवेरे फौज पुलिस तर वक्त अची वही बर वो इंचार्ज हो चांडिया मोरी जो असेंजर्स पाक आर्मी उजुरी अची वही जी हुई तो असो हथों हौसलो थ गर्ज कम किया

साईं जेकी हाणे वरी विच में हिकिड़ी ॻाल्हि हले पई छोकिरी जेकी आहे विकिणो थिए थी पई का सदाकत बि आहे इन में का बि सदाकत कोन्हे अहिड़ी का ॻाल्हि कान्हे का ज़ाहिर चवनि पिया त उहो कालू कालू समय इहा ग़लति ॻाल्हि हुई अहिड़ी का साबित कान ॾिसो न माण्हू जॾहिं को आहे हिन वक़्तु सोशल मीडिया आहे हर माण्हू वटि मोबाइल आहे टच आहे हर माण्हू हर माण्हू सां राब्तो करे सघे थो खयल जेकी बि औरत आहे त उहा कंहिंजे घर में कीअं वेही सघे थी हा हिकिड़ी अचे थी पंहिंजी रज़ा ख़ुशी सां उहा अलाही बाक़ी असां नथा मञूं इन शइ खे जेकॾहिं को खणी करे हितां ज़बरदस्ती वञी घर में पाबंद करे इहा शइ नथी

उहे बिल्कुलु असां वटि आया जेका हली आया किन खे असां वठी आयासीं उनखे रोटी किन खे जुतियूं माइयुनि खे जुतियूं न हुयूं उन्हनि खे जुतियूं हर शइ उनखे ख़िदमत कईसीं रोटी खाईसीं पोइ उहो मंज़िल लाइ हलीया विया पोइ असांखे चवनि था ख़बर कोन्हे त तर्फ़ कहिड़ा रोड कहिड़े पासे शहर कहिड़े तर्फ़ु आहे असां कहिड़े एरिया में आहियूं पोइ असां उनखे गाॾियूं कराए ॾिनियूंसीं उहो हलिया माशाला साईं वॾो इहो तव्हां नेकी जो कमु कयो आहे अला साईं अहिड़नि कमनि में अञा तव्हांखे वधीक थो फीक ॾे टाइम हिकिड़ो ॾाढो ॾुखियो टाइम हूंदो अच्छा जॾहिं तव्हांखे पाक फ़ौज तव्हां वटि आई पाक फ़ौज तव्हांखे हिकिड़ो नालो ॾिनो हीरो फैमिली जो दुनिया में तव्हां मशहूरु थी आहे उन चीज़ खे तव्हां कीअं था असां पाक फ़ौज जा ऐं पाक रेंजर जा थोरेता आहियूं जंहिं मुंहिंजो एतिरो नालो मथे खणी करे रोशन कयो आहे ऐं उन्हनि मूंखे अॻिते आंदो आहे इहो पाक आर्मी जा मां थोरा लाहे नथो सघां ऐं असांजो उहो इन्सानी नातो हुयो जेको असां ख़िदमत कईसीं ऐं असांजो हक़ु हुयो असांजे ॻोठ में हुयो असांजो फ़र्ज़ु बणंदो हुओ इंसानी नाते सां असां ख़िदमत कई आहे बाक़ी पाक आर्मी जेको मूंखे अॻिते खयों आहे उन्हनि जी वॾो मां थोराई थो

त इन सां गॾु मूंखे ॾींदा इजाज़त वरी कंहिं ॿी वीडियो में कंहिं ॿिए शख़्सियत सां मुलाक़ात थींदी इज़त अलाफ़